का करी का जने केने निरहुआ भागलक बताव। निरहु रहतन त तनी चलता नु अपन नैहरवा जैती तनी राखी उखी बांध देती। कतना दिन से उबाड़न हो जा बाहर में कबो ना कहलन नु कि चल तनी राखी बनास तकले जब से बियाह भइल बा तब से कबो राखी नइखी बनले। देवर को जा तनी देवरे के लिया जे आज त रक्षा बंधन हनु सबेर ही जाई बजे आ देखो तनी ना लिया के जइहो सनु तो बुझाइए। राखी उखी मंगा लेली बानी मिठाई उठाई कुल आवत नहीं खसन। का हो भौजी का बात बा बड़ा नया नया पहनले बाड़ू। पेनम ना नैहर जाए के बात बड़ा सज धज के का नैहर जी। हां चल चल आज रक्षा बंधन तनी एती का ना त कुबेर जे हमर भैया के रखिए कब बढ़ाई तारे के तार एती कर तनी चल तनी हम अपन मतलब झारा जल्दी चली जा। आ देखो बैग रूम सरिया देले बा बोलही से का फिटिंग तब का जाई ना कहियो लिया चला जा आ कहियो मत भैया से फोन करके तार होता नहीं का हो पबेले। चलो तो गाड़ी चलो चल अरे बेरिया उठा चलो चलो उठा दे चलो चलो हले चलो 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 रंजिया में आदमी हो आगे आगे चलो हली एकदम बुझा ला कि चलो ले ना जाला चल जा भौजी चलो आगे। हां तो चल धर आई पे हमारा काम तू खाए लगा हम मर्दाना है कि बैग लेके चला बे आई तो हमर तो धर तो हो जैसे ना चलो या बता हमारा यहां आई चलो हली चलो गिराइबा कर बुता तारा आगे तो कहीं चले के गिरे न तो सोरे लिखते तम मार ले हमारा तरह ये सब कर के गाड़ी से चला त लेके आओ त कैसे कैसे ऐसे ही तार भैया लिया के जाला न तो हमारे भाई के का राखी के बांध के तारा के बने के कहो ऐसे काका चलो चलो आगे चलो चल हाय नहीं हां तारा धूप बा है या के हमारे दादा बच्ची का प्रहा जे हराम कह तनी रुक बाप बाप जा बैठ हम ना बैठा बुझा मार हो गेले बैठ जा कहल ह चली जा हो हेता हे चलो हमर भैया के कब राखी बना तो हम चलो अरे दादा मुंह कुछ चुनाए लगल होता ता अरे चलो होने चलो जल्दी ताहला काम लगले गंगा पे ओ गंगा बाद दादा चलो जल्दी हम तो कहते बने ला बेग हमर धोना बेग ले जा तो फेंक फेंक चलियो जाइए। हां ई देखो बैग लेके ना जी हन चलो चलो हाली चलो बक एकदम तू तक एकदम चलो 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 हमर हाफी को बरला चल चला हो बाप बड़ी भाई दादा अब भक कर देती हो एकदम हमरा के काज ने कैसन कैसन घर गांव एथी में लेके गांव में तहर गांव बा आ जा हम चलो जैसन के बात वैसन के बानू जाके देखला हमनी के नाव नगर गांव चौक चौक बा। हां चलो जा एकदम बढ़िया बा खड़ा बा एकदम रे बाप रे बाप हेने गाला हेने गुची होने आ चलो चुपचाप रह हो गल हेने मुंह गांव में आ गइलो चाहत रहे ना तार पापा करी आ चलो भैया घरवा पे चलो चला के दाम आई रही कोई घर बा हो बिना घर ना खा एकदम जहां चलबा नु तहां एकदम इज्जत मार हो कैसे आवेला हो एकदम आवेला त एकदम एथिए करके रानी मन घर बा टूटा गोल लागत नहीं गोल लागत नहीं तोरे इंतजार करते कि हमनी के बहिन अभी आई ना पैसा तार घर बा पंखा नहीं है बस निराश का करी छी अब पंखा दाना हम ना भैया का करी या आवते ना हो क्या हाजी आई तक आई बे बुचिया बुचिया का करे जी राखी का तारा नहीं कब जाती राखी है बरा राखिए तो का राखी का करे भाई हां ए भौजी गोड़ लागत तनी पाई परत तनी क्या जी इहे नु छटका देवरा हमन जी हां किसी के देख रही को से आना ना हां इनके एगो बियाह करे के बाद सब जन के हो गइल बा द पानी समाचार भइलु है भाई के राखी बाने कामिल भैया अइले ना अइलहन घरवा तब हम के जाके रखिया बांध दही यही सब ना बैठा है अरे मीठा पानी लिया बजा कम से कम मीठा उठा देला बढ़िया तरी समाचार बन ठीक बन माई रहत रहे तो सब कतना आदर भाव करत रहे भैया माई नाही रहता हुए देखला हमनी के कैसे आज तक का आई जा राखी बने तो भौजी पूछत रही कि का करे खातिर आइलू ए छोड़ ना ओकरा पिछला में का हमनी के पीछा नहीं तरह के माई एगो माईए होली भाई पूछा तो नु और जाए पूछो चाहे मत पूछो हमनी के ठीक बन जानू जा रास्ता पूरे नु करत रही तारा गाना बनोइले बे ओकरा चुप से तो कनी आकी बिया कि ना हमने कोई तारा गाना बनोइले बे हम ए भैया उ सबके का जरूरत बा तो हमिए जनी सही सलामत रहबा जानू तो हम खुश रहब हम एगो रक्षा बंधन पाइल हनी कि जा भैया के राखी बांध दी सबसे बड़ बहिन खातिर परब इहे न होला कि राखी बांध दी
हैं अच्छा कहना तो आज तार भौजी तक कुन आइबो करी ना छोड़ दे जाए तो दे दियो भौजी के तारा के फोन होइले भाई तो भौजी तारा दे दी दे दो हइले ला अपन देख तोरे खातिर बनवा के ले दिया जाए तो 14000 लागल है इमे ए हमें का तुम दिखाई जी हमरा के कहेला नु तुहे नु कहेला कि तोर भैया का बास रे गरीब बास का दिहसन बुचिया अपना बैग भाई पहले डाल तो आज तो देखी तो कुन मुनाई धर बेगा में डाला कहां बा दर के बानी भैया दिन बेटिया के बा अब बेगिया में रख दो देखिए पंखा बाटे अंदर राखी बानी हम आजी का हो चले आई तू दुगो आदमी तो खेल लू तो काबू के घरे आई अरे आई पहले सुनी जा सुन पुकार का कहत हो बैठी कहनी कि उ कहां आई बड़ी राखी बनाई दियो का है ओकरा ले राखी बनवाई बा तो के करल बनवाई उहे राखी बनी आंगन तो अपने ही थी ये जी का है रखसी नहीं है अपन माई के आज खागल चबागल तो रोरा के राखी बनी तो तारा के बनी हमार बहन के बहिना काहे खातिर राखी ले ओकरा से नहीं बनवाने के तो के करल बनवाई ना, राखी ना। का से तू बनबू ना तो अपने लगच के हलू खेलिया घर में बच्चा भी तर फैलू अभी कहीं बियाह में विवाह बच्चा नहीं फैलू कर ई तो अजब मेरा रुपया मत अलग है कर राखी बनवाई को मत कर से हम बनवाई हां बनवाई दू तब रोरा हम ओकरा के लेके हम चलनी अपना गांव नहीं हम जाएगा अपना भाई कैसे पता की हम अपना भैया के राखी बने जाए हां तो तू जाई हां हां हम जाइबे करब सत्ता का बोले बन क्या राखी बनवाई कहानी के बने के राखी बनवाई के राखी भाई दीदी हां नंबर तू ना मना बहन का दिया मेरे को मारा था खाली मुंह रहा खाली मारा था बहन ने खाती राखी बनवाया खाती मतलब को जो पावती है तब ओकरा के हारू हट कोइले बड़ी जा का बात हो गई अब तो जाना तो नहीं खू सुन ला तो राखी बने ओइनी आ तनी पनियो के ना पूछली हमरो के ना देवरे के का कही जाके ओ जे मेहनाइबे नु करी आ देखो तरनु अपने में जा लड़ाई झगड़ा क देली जा काज में काहे बोला के भैया के अब तो जानते ही सर ई बात नु बा आज हम तोरा ले कहता नहीं पूजन बिया नु हां उ दोसरा माने मता इति के हिया नु एक हमनी के माई दोस्त दूगो भी रहे हां दूगो रहे एक चल उ पहिल की में के दूसर की में के हई जा हमने के हां जाए तो भैया हम नानू जानत ये तो रही जाए तो उ ना बनाए चाहे कुछो करे हमरा के बना ठीक बा भैया के लिया के आव जा तबे हम बांधम आ ना तो कहिया जानू कि हमरा के बांध ले जा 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 ना तो झगड़ा कर देखो ना हमारा पीटी कोइले बनन जा कन जा नहीं के राखी बने के ज्यादा क्या जाने केने से होई नहीं है भैया राखी बने नहीं के बनवाए कम जो बंगा हम बाहर जा अरे का हाल करे बजा का हो गई अब भाई तो कहता पहले में राखी बने दई कहते कि ना ओकर राखी मत बन बताओ तो का है अरे ओकरा भैया के दई हो दिया के देखो जा बनवाओ ओकरा से बहन खाती मारा तब हमरा के जीवन ओकरा के जीवन करता तू ना के तो रहो हम चलनी नहीं यार ये अपना के भाई कहते कि चल हमरा के चल का में चल चल कैसा आज बनवाओ हमरा दी देखिए हम जो जाता है तो जो बेटा जो रखे रो कहता रे जाए तो भैया राखी के दिन झगड़ा ना कर जाला गाना कुछ देला जैसे खलिया हाथ पसार दे बड़ा तरी खाली दिया ही ना बुरबा के हड़का तू बुरबके हो ठीक है हम ज्यादा चुपे करावे तो चुपे गाना बना के दे दे रही करके तू का चलावा देतन ना लाई ना रख ले रही हम इतने खुश बानी हम बांध देनी राखी नु हमें से खुश बानी भैया रख ले रहा तनी भौजी के जा तनी देखी भौजी का करत तरी अब बात भौजी में लेके जाके का हो जाई अरे का बट्टा लेते झगड़ा कर तरी का लेना है ना ना भैया रख ले रहा हम पैसा ना लेम रख ले रहा तुम वो जाए गांव में काहे खातिर अरे जा ना जा जेता चल जाए तो हमनी के जा तो नहीं जा राखी बांध देनी जानू अब जा तो नहीं जा रख लो ना
अब रहे के कैसे तो हम लेके आवत ना रहन हमरा के। चलो जल्दी मोबाइल देखे पड़े जी क्या का करी हैं निमन निक लगता हमारा तारा ना अब कुछ लड़का रसन को से जाला पाना पले पान खा के आवेला ना हमारा पानी मिलल पिए के आ नहीं हमारा नाश्ता करे के मिलल निमन निक लगता। ला शिकायत तो कराई त लगा में बताओ तू कहत अड़ू कि भैया काहे मारा तड़ा लड़की देख तू ही को रहू बाबू तू खूब लड़की भैया बढ़िया बिया ये तो पहले तो कमी बा सब चीज में तो ठीके बाड़ी सब हाँ। चीज करते बाड़ी। अब का पहिले ले सब चीज करते बढ़िया तोहरे काहे बहुत हजी राखी बहन के कुछ भर का तो अब जौन बात अथी रह के चाही न तो बताओ ये राखी बन के जाती भैया का राखी बने हम तोरा बनती फल के राखी बने हो ओकर उहे नियत बा त का करब एकरा खदेर दिया खरीद दिया तो यहां ना भी ऐसे काहे कहत रह एगो बहन खाती औरत के काहे तेजबा। नहीं जाई गाँव हम तो खुदे पराया है औरत लड़की पराया होखबे करेली सन और कुछ भी बाड़ी वो अपना घर खातिर लक्ष्मी बाड़ी हम चलत नहीं अब रखिया जा बढ़िया से मिल व्यवहार करिया जा। अब का हमरा चलो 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 भाई जल्दी अब जौन तो हमरा के जैसे घर में तो बैठल है तब खुशे बानी कैसे हूँ हमरा का कोई थोड़ा सा कहती माई रहत रहे तो कुछ करत रहे। अब भौजी बाड़ी तो कुछ बैठाऊँ के खाऊँ पिए के नहीं करत अब हमने के का कही जाए ठीक बा जब चलत नहीं भैया ना ना जा जमा चिन्ह जा भैया का कही भैया भैया हमरा तने नसीब में रहे भैया नहीं के राखी बांध कती है नहीं। अरे हम की ना चुप चुप रह रे ना बोले तो सही बोल भैया हम कुछ बोल लिया तुम जनी अच्छा से रहो जा भैया हम जात नहीं हम तो खुदे पराया बनी तू लोग मत लड़ाई झगड़ा करो जा हमनी के जात नहीं जा। चलो भाई चलो हो बबुआ चलो हमरा के राखी है भी बनवा देला भैया मत रहो भैया मत रहो जा चलो चुप रहो जा भैया। लेकर चलते भाई अब आपने कहा कि न मत जाए ना छोड़ दो घर नहीं नहीं ना ये कहाँ जी हाँ ना ना जो ना छोड़ दो जाए दो नहीं नहीं तेरे जी ऐसी कर बेटा तो हाई बैग ले ना नहीं चलो छोड़ के खाती है ना छोड़ते हट ना जाए दो ना ना इरादे ना कोई घर में छोड़ दो ना घर रही ना का घर रही ना ते जा तारा बैग ले जय जी आप गलती हो गला वैसे ना करो वही करवा दे लोग पता की गलती हो गई तू बड़ हो मतारी दाखिल माई के बदला तू ना बड़ माफ करो सब ठीक जय जी है। आप माफ करिए चल अब तारा लोगन से ये हाथ जोड़ के विनती बाकी बहनी के लाज रखिए रक्षाबंधन के तारा के छोड़ ले भैया भुलाई में जा तारा के छोड़ चलो भाजी चली जा चलो चलो भाजी कुछ बुझा ना बुझाइले के मारे तो का छुपा के लिया चलो हो चलो हो बा नहीं तबा चलो कदम भैया हम हिंदू देवी रोरा सबके गोड़ छुके गोड़ लागतनी तो देखिए एगो पारिवारिक वीडियो बनौला जा रक्षाबंधन पे कैसे आदमी भाई के राखी आदमी बांधे जाता तब भौजाई लोग कैसे पूरा दे तरी जा मिलता खातिर भाग होखता तो वैसे रौरा सब भौजाई होखल जा तो ऐसे ननद के मत करब जा कि आँख से आंसू आ जाई। हमनी के वीडियो अच्छा लागल तो दिल से लाइक शेयर सब्सक्राइब करब कमेंट करके बताई हमनी के वीडियो कैसा लगा तो ये जैसे दी विदाई अगला वीडियो में फिर